लालजी महाराज, महान तपस्वी बाल ब्रह्मचारी संत रामरावजी महाराज, महाराष्ट्र हितकारी हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक आणि आपण से तमाम देव कार्ला टांडेर से डाये साणे नाईक कारभारी आसामी बेटी याडी भेन भाईर बहनो, आजेरो कार्यक्रम एक निमतेर कारण लेमायो। पवार कुटुंबेर माईती हमारी मातोश्री स्वर्गीय भीमणीबाई मिठू पवार ये याडीरो 12 दनेर पूर्वी देहांत व्यो। आजेरो भगवानेरो नामेरो चिंतन आणि सवार याडीर नामेती अन्नदान विय। सुंदर असो कुटुंब घडाताणी माता माऊली हमार माईती चलगी। एक बेटा, चार बेटी आणि बेटाई जर कीर्तीर आपण प्रचार सांभळाचा, अतरा सुंदर बेटा जन्म घाली, जेरो नाम प्रकाश। प्रकाश केतो वजाळो, प्रकाश केतो असो वजाळो दे सरीको बेटा प्रकाश भिया डीलर छे गामेरो। सेन जिवाळा प्रेम देवाळो हमारो अनिल महाराज को असो लावळो। खरोखर वो गुण ओरमाई छे। असोई परिवारेन घडायवाळ माता हमार माईती चलगी। भगवानेन प्रार्थना करा, प्रभु याडीरो एक जीवात्मा तारे दरबारेम आयो, ओन सद्गती द, आची जाग द। पुनश्च एक कुटुंबेर माई वरो जन्म व रेगो जो कुण कार्य बाबालाल वर हातेती घडाव सेवा भाया। मर्या मार चरणेम प्रार्थना करन भजनेर कार्यक्रमेम सुरुवात करेवाळो छू। ये तासेन काढेवाळो हमारो हरिभक्त पारायण सेवा महाराज रेवाळो देव कार्ला। वर आवाज निकळो म्हणजे तुकाराम काका धरदा जाव। सेखंड तुकाराम काका छे। आचे कलाकार छे, आचे गायवाळ छे। आणि विशेष करन म जेरो नाम लुचू, म्हणून अभिमान वाटतो, प्रत्येक कार्यक्रमेर माई दखावचू म, आपणे वस्तीरो वागू पवार। बेटो शेला घाले। कतई देखो मन प्रत्येक ठिकाणे पर दखावतो, एक गामेर पावती जरी एक मणक्या काढी र कतेरो बी, पण कतेरो देव कार्लारो पूर्ण संपूर्ण गामेन सन्मान मळ जावतो। असो सन्मानित गाम जत देवेर कृपा दृष्टी छे, ओ भगवानेर जत छत्रछाया छे, अशी ये वस्ती छे। तमारो सेरो पाव दर्शन लेताणी मारे भजन कार्यक्रम सुरुवात। जगद्गुरु सेवादास महाराज की जय हे। जेठालाल महाराज की जय हे। तपस्वी रामराव जी महाराज की जय हे। देवतुल्य वसंतराव जी नाईक की जय हे। बोलो रे भाई सब साधु संतन की जय हे। करू वंदन भीमारो नंदन। करू वंदन भीमारो नंदन। करू वंदन भीमारो नंदन। करू वंदन भीमारो नंदन। तोड मायारो बंधन। ये मायारो बंधन तोडेवाळो तू छी। वा वा। आपणे कने शस्त्र छेनी। छेनी। एर माईती मुक्ती मळायवाळो। हा, हूँ सेवा भाया। तू सूत्रधारी सेरो अधिकारी। वा वा। हा, हा। बोल विनती प्रभु हमारी। बोल, बोल, बोल। तू सूत्रधारी। वा। सेरो अधिकारी। तोल विनती प्रभु हमारी। वा, वा। हा, तोड पापीरो खंडन। भीमारो नंदन, तोड मायारो बंधन। हा, हा। तोड करू वंदन भीमारो नंदन। आहा, तोड मायारो बंधन। छी। शाबास। प्रत्येक ठिकाणे पर छ। हवनी। झाडेम छ। झाडेम छ। पाडेम छ, भाटाम छ, तार माई छ। वा। मारे माई बी सुद्धा छ, ओर जाग। हा, ठाल छे। एक ठाल छेनी रे। वा। जत देखे वो तो परमेश्वर एक प्रकारे वसरो छ। हवनी। कारण वो प्रभुन प्रार्थना विनंती छ। छ, छ। जळे थळेम विश्वेम भरो छी। वा, वा। तूच जगेम भगवान खरो छी। आहा। ए प्रभु दयाळा, तोन विनंती आणि प्रार्थना छ। छ। याद करू रात दन भीमारो नंदन, तोड मायारो बंधन। हा, हा। करू बंधन भीमारो नंदन। अरे तोड मायारो बंधन। ए, केनी रमाडो तू, केनी हसारो। वा, वा। तार भरोसे मायारो पसारो। केनी रमाडो तू, केनी हसारो, तार भरोसे मायारो पसारो। अरे भाई बोल। आजो, आजो मारे घर भीमारो नंदन, तोड मायारो बंधन। तोड करू रे बंधन भीमारो नंदन। हा, हा। तोड मायारो बंधन। हा, हा। केनी रमाडो तू। वा, वा। केनी हसारो, आहा। तार भरोसे मायारो पसारो। जरूर। केनी घर तू रोवणी रमाडरो छी, केनी हसाडरो छी। वा, वा। केनी झोपडार माई रखाडरो छी। आहा, केनी महलेर माई। महलेर माई रखाडरो छी। वा, वा। केनी पुरणेरी पोळी, आहा, खरारो छी। हवनी। केनी खोडीती खरारो छी रे दयाळा। वा, वा। ई खेळ तार हातेर छ। हवनी। गोरू रे सार। आहा। आकारेम आयो, निराकारीरो रूप, ये मनेन भायो। वा। सगुणेम अवतार लेतानी, हवनी। निर्गुणेर शोध लगायवाळो सेवा भाया। भाया। संत बुद्ध के। वा। असुनी सगुण निर्गुणासी भजे, मनोमनी पूजे। आत्माराम। आत्माराम। हवनी। कसे ओळखवावे खरे खुरे संत देही भगवंत शोधिती। वा, वा। कत धुंडोवू? हवन देह। आपणेर माई, आपणे माई वो वात छ, पण हमेन भूल पडरी छ। वा, वा। कारण हे प्रभु, आहा। तोन विनंती, तोन प्रार्थना छ। छ। घटे घटेम, वा, तारो छ वास। आहा। ध्यान करत तोन अनिल दास। वा, वा। लागू तारे चरण। भीमारो नंदन, तोड मायारो बंधन। हा, हा। करू बंधन भीमारो नंदन। वा भाई। तोड मायारो बंधन। हा, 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 करू बंधन भीमारो नंदन, तोड मायारो बंधन। तोड करू बंधन भीमारो नंदन। अरे वा भाई। तोड मायारो बंधन। हा, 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 हा। असे प्रकारेती, वा, प्रार्थना करन भजनेर कार्यक्रमेन सुरुवात छे। छेनी। कारण एक कवी को। वा, वा। धुंडेती मळेनी पुण्य। आहा। लाभ जावच काई कती? लाभेनी। धुंडेती मळेनी। पुण्य। पण सेवा करण भेणू धन्य। वा, वा। सेवा तो करतो आवत नी। आवनी। पुण्य लाभेनी। आहा। पण सेवा मात्र वचा आपणे हाती। पण तू गौधनेर सेवा कर, धरती मातार सेवा कर, याडी बापेर सेवा कर, समाजेर सेवा कर, वा, वा। दुखी दुखियार सेवा कर, मग भगवान मळच। मळच नी। धुंडेती मळेनी। पुण्य। पुण्य, सेवा करेती वेजो धन्य। वेजो धन्य। आहा। आज याडी छेनी आंगणेम तो सारी जग लागच शून्य। वा, वा। वो आंगणो ठालो दकावच। आवनी। ई किंमत केन छ? ओ याडी। ये डोकरी डोकरा। हा, हा। येनेन जायदो रत। आवनी। पण तम देखो तमेन वायाप जाणो वेनी रे। हा, हा। वच काई सेवा महाराज? वेनी। मायवाळ रुकत म तार भेनेन मेल दिनो, भेनोय का कोनी आयो? भेनेन। भेनो काई टपलू रंबरी मरवतो का तो? हा, हा। का कोनी आलो व्यो? कारण डोकरी डोकरा घर छेनी रे। आवनी। बरोबर छ? वा। कारण भजन को। आहा। देह चंदनेवाई झिजाव। वा। हुशार व जरा। आवनी। देह मेलनी बाजू चंदनेवाई झिजाव वो याडी बिना। वा। दूध कुण तोर भराव वो याडी बिना। कुण तोर भराव वो याडी बिना। कुण तोर भराव। देह चंदनेवाई झिजाव वो याडी बिना। कुण तोर झिजाव। ओ याडी बिना कुण तोन दूध पराव, ओ याडी बिना। अरे, अरे। कुण तोन दूध पराव। याडी केनी केदच। चव्हाणेर डोकरी विन राठोडेर याडी करन केन काई मोठ वात छेनी। काई पिसा देऊ लागी। हा। राठोडेर छोरा बी है। हा। जाधवेर डोकरी वोन बी याडी केदाच, मार मोठ याडी कर। हाव नी। याडी केन काई मोठ वात छेनी। पण दूध परायनी। दूध कुण परावच? याडीच। छातीरो दूध, स्तनेरो दूध पराती तो फक्त याडी। जगेम दूध कोई हा। परायवाळ छ काई? कोनी। परायनी। वा। अन ऊ छ याडी। याडी। हा, हा। याडी काई छ? आई। याडीरो महत्व काई छ? हाव नी। ये बात हमने कळणो काळेर गरज छ भिया। छ, छ। याडीरो अस्तित्व जर देखे हम। वा। हा। छोरी छोरान बेटी बेटान भूक लागी तो। हा, हा। ई याडी दच। बाटी। सोगो काई? हा, जागरो छु। हा, बरं, हिशोबे दे। बेटी बेटान भूक लागी तो ई याडी दच। बाटी। बाटी। वा। मोल मजुरी सार धाटी जाव। हा, हा। डुंगर दरिया धाटी। वा, वा, वा। कुण जावच? याडी। याडी, मारो कुटुंब सुखेम रेणू। हा, हा। मारो लाल सुखेम रेणू। सेवाम रेणू। वा, वा। पेंडीर माई रेणू। हा, हा। हनु केवाळ कोण? ऊ याडी। ऊ याडीच। छेनी। बेटी बेटान भूक लागी तो ऊ याडी दच बाटी। वा, वा। मोल मजुरी सार ऊ डुंगर दरिया जावच। धाटी। धाटी। वा। अरे जरी भिये वोर फाटे कपडा। आहा। रे the सात आठ गाठ। हाव नी। घागरो फाटरो भिये, ओळणी फाटी भिये। हा। जरी भिये वोर फाटे कपडा। आहा। तरी हमेन वो साक्षात देवी नाई दिसाव। वा, वा। पण तू देखीच ना। हाव नी। देवी मन मन काही फरक नाही। मानीच ना। वा, वा, वा। देवीरो स्वरूप दखावच। दखावच। साक्षात देवी नाई। आहा। दिसावच। वा। अस्तित्वे सार करत लढाई। हाव नी। वोरो नाम इतिहासेम लखावच। लखावच। दर्शक टोच पडे द एकांदी ना। हाव नी। बरकती आवच कुण मारो करो। वा, वा, वा। घरती। हाव नी। पण मारेवाळो दूर रेगो, पण घरती आताणी वोर शोध लगावच। हा, हा। वो नाकी जको संस्कार। शाबास। शिदोरी खातू कत जन्म भर हमेन खुटेवाळ छ। वा, वा। अरे चांद सूरज जरी नष्ट वेगे, हा, हा। तरी पण वो याडीरो नाम जगेम शिल्लक रेवाळो छ। हाव नी। याडी ई नाम मिटेवाळो छेनी। ऊ छ। याडी। याडी। वा। आणि वो याडीर वर्णन किदे वतरा कमी पडत रे। हा, हा। बरोबर छ? हाव। अरे हमारो महाराज कोण वा। महाराज, आई म्हणजे काय? हाव नी। आई, याडी काई छ भा? वा, वा। याडीरो अस्तित्व काई छ? हाव नी। ओ याडीर किंमत भी कोनी वेवाळो छ। वेवाळ बी छेनी आपणे ती। अन करेवाळो भी कोई पैदा वियो कोनी। कोनी। ऊ छ याडी। हा, हा। 9 महिना 9 दन पेटेम वगाई। जरूर। जन्म देतानी तोन दुनिया वताई। आई वताई, जन्म देतानी तोन दुनिया वताई। कोरे माईरो कोण खराब, ओ याडी बिना, कुण तोन दूध पराव, ओ याडी बिना, कुण तोन दूध पराव, ओ याडी बिना, कुण तोन दूध पराव। वाह भाई। हांगोळी कराव तोन कपडा पेराव। हांगोळी कराव तोन कपडा पेराव। लाखेरो लाला केला तोन सेराव, सेराव। लाखेरो लाला केला तोन सेराव। लाखेरो लाला केला तोन सेराव। रोयो दन तारा झोळी हलाव। ओ याडी बिना, कुण तोन दूध पराव, ओ याडी बिना, कुण तोन दूध पराव, ओ याडी बिना, कुण तोन दूध पराव। आहा। दनेर माई पाच वडा, सात वडा, तार नंदर काढच रे। वा, वा। कसोई रे, पण वोर सार कुण छ? लाल। हाव नी। बरोबर छ, वोन मारो कुंडा करतानी कच। शाबास। अनेक शब्देर माई। हा, हा, वोर नाम लच छोरा। नाम लचन ऊ छ याडी रे। मळिये? मळेनी। मळेनी। हा, हा। पिसाती घर बांध लिया। वा, वा। पिसाती four wheeler, two wheeler. गाडी ले लिया। पिसाती सोनो नानो चांदी ले लिया। आहा। पिसाती ऐशो आराम करिया। वा, वा, वा। पण ओ पिसाती याडीन बाप लेणो वेनी। वेनी। अन लेवाळो भी कोई पैदा वियो कोनी। ऊ छ याडी। आहा। तार सार याडी भारी, स्वतः रेगी भूक। वा वा। तार सार याडी मारी, आहा, स्वतः रेगी भूक। वा। वेला म काढी धन पण तोन दिनी सुख। वा वा। कुण? याडी। याडी। आहा। तोन चाव जाको तो धराव याडी बिना। कुण तोन दूध पराव, ओ याडी बिना। कुण तोन दूध पराव, ओ याडी बिना। कुण तोन दूध पराव। वा भाई वा। महात्मा खिलाखे। वा। जन्म असा द्यावा। शाबास। जन्म असा द्यावा, द्यावा। देह चंदना परी व्हावा। शाबास। जन्म असा द्यावा। हावनी। देह चंदना परी व्हावा। व्हावा। अरे गंध जरी संपला, शाबास। पण मात्र सुगंध दरवळत राहावा। राहावा। पण सुगंध रच। हावनी। आणि ऊच याडी। याडी। हा, हा। याडीर महिमा अनेक गायवाळ गाताणी चलगे, गायवाळ छ भिया। वा, वा, वा। पण वो याडीरे महिमान जोड छेनी दुनियार माय। हावनी। लाखो तीरथ हिंडीस। शाबास। पण मात्र याडीन बाप मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। कारण हा, हा। केरो अनिल फिटेनी पुण्याई। वा, वा। केरो अनिल हा, हा। फिटेनी पुण्याई। जरूर। लाख धुंडो याडी दिसाये काई। वा, वा। केरो अनिल गम भराव ओ याडी बिना। कुण तोन दूध पराव ओ याडी बिना। कुण तोन दूध पराव ओ याडी बिना। कुण तोन दूध पराव, कुण तोन दूध पराव, कुण तोन दूध पराव। हा, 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 हा। याडी काई छ बा। वा। ई खोट वात छेनी, खिसे मायर वात छेनी। हावनी। डॉक्टर लहाने करताणी दी भाई। शाबास। कतरा? दी भाई। सगळे दी भाई। वा। एक सर्जन, दुसरो डेंटल डॉक्टर म्हणजे दातेरो। हावनी। येनेर मुंबईर माई हॉस्पिटल। वा, वा, वा। पण जो सर्जन र, हा, हा। ओर दोई किडनी चलगी। काई दवाखानो के। वा, वा। पर्याय छेनी, दुसरो काई लोक देई नी। हा, हा। मळे नी। हावनी। खूप प्रयत्न किदो। वा। जावा आवा गाडीती। याडी पूछ, तू काई वात, काई दुखरो तारो? हावनी। पूछ याडीर जात। वा, वा। ई काई काई नी, इधर बात क्यों? हावनी। मारी याडीन धक्को बेसे। हा, हा। मार आंग मारी याडी चली जाय। कोकोडी। हा, हा। एक दन गाडीर माई लेगे। वा। अन डोकरी हट्ट पकड लिदी, म आऊचू कला। हावनी। कत? दवाखाने। दवाखाने। ये डोकरीन बाजूरे रूमेम बेसार दिने। वा। एन डॉक्टर धरलेगो। हा, हा। एन तपासणी वी। याडी देखी। वा, वा। पण छोरा दकायो कोनी। डॉक्टर तपासणी वगैरे करनाको, बार आवगो। हा, हा। एन आये दिने नी याडी जकोण वो डॉक्टरेर रूमेर माई चलगी। वा। डॉक्टरेन पूछी, हावनी। मार छोरा तारकन कतराक दनेती आरोच कला? वा। डॉक्टर को 6 महिना कनती आरोच कला। आरोच। प्रॉब्लेम काई छ ओर, बीमारी काई छ कला? याडी कला को तोन काई गरज कोनी, मार जीवेर आन छ कला को। वा, वा, वा। तोनी बी याडी विये। हावनी। बरोबर छ, तू तरी केरी तरी बेटा वीस। शाबास। वो मारो बेटा छ नी। हावनी। सोगन घाली। आहा। अरे डॉक्टर को, याडी, एर दोई किडनी चलगी कला को। हावनी। थोडा दनेर पामणो, पामणो। तुम्ही मरेवाळ छ। वा। याडी काई की? आहा। पण या पर्याय छेनी काई भा। हावनी। छेनी कला को। वा। काई पर्याय छ? येन जर किडनी एक मळगी तो आंगेवाळो बी जगच नी बी जगच। जगच। तो याडी की। वा। मारे एक किडनी देनाक कला को, ऊच याडी। हावनी। परवा किती? आहा, कोनी। कोनी। आणि जना ऑपरेशन थिएटर माई लेगो, वा। जना याडी केनाकी, म लग दूं तो कला, मारी दोई किडनी देनाक कला। हावनी। मार छोरा जिवंत रे। हजारो वर्ष जगणो। वा, वा, वा। किडनी देवाळी याडी तो दुनियाम कोई देई। देईनी। आणि ऊच याडी। याडी। हा, हा। कारण याडीरो उपकार फिटेवाळो छेनी। वा, वा, वा। हा। माऊली को हमारो। हावनी। पामण छा कला को आपण 4 दन। शाबास। एक दन आयवाळ छा, एक दन रेवाळ छा, तिसरे दन जायवाळ छा। जायवाळ छा। आणि जाणो लागत हक्क छ। छच। फक्त कळ जाणो काई? वा। बदन मेरा मिट्टी का, सांसें मेरी उधार है। शाबास। ई धुळेर छ। हावनी। कळ जाणो मनक्यान। हा, हा। ई कना कळ जाय पतो छेनी। हावनी। बदन मेरा मिट्टी का। मिट्टी का। वा। सांसें मेरी उधार है। ये मार सास उधारीर छ, काई मोलेर छे। छेनी। मक्तेदारी छेनी, सांसें मेरी उधार है। उधार है। वा। फिर घमंड करूं किस बात का? हा, हा। फिर घमंड। घमंड करूं किस बात का? यहाँ सब किराएदार है। वा, वा। मैं भी किराएदार हूँ। हावनी। ये घरेमा रेरे छा, ई भाडेरो घर छ। शाबास। येन आपण एक दन छोडन जायवाळा छा। वा, वा। ई भाडेरो छ। छेनी। येन म छोडेवाळो छू। आहा। ई वात मनक्यान कळ जाणो। वा, वा। जे मनक्यान कळगी वरो जीवन सफल वेगो। वेगोच। कारण भजन को। आहा। जीवन मारो भारी आछो, रखाड मत येन कदो तो रे। जीवन मारो भारी आछो, रखाड मत येन कदो। जीवन मारो भारी आछो, रखाड मत येन कदो। जीवन मारो भारी आछो, रखाड मत येन कदो। जीवन मारो भारी आछो। वा। पण रखाड मत येन काचो। काचो। येर काई बी बणाच रे। हावनी। फक्त बणाय तार तयारी। किमाया चावच। ई गामेरो मुखिया बी वेजावच। शाबास। गामेरो नायक बी होच तांडेरो। तांडेरो। वा। पटल्या वेजावच। गामेरो। भागवतकार वेजावच, असो अनिल महाराज सरीको महाराज, शिवा महाराज सरीको महाराज। महाराज वेजावच। वा, वा, वा। पण येन बणायवाळो चावच बा। हावनी। बरोबर छ कोनी? वा, वा। येन रखाडेर बी तो तार हातेम छ, बणायर बी तो तारेच हातेम। પછી येन बणावचे कोण? कसो? जान सतसंगतेम तारे मनेन मनाला। हा, हा। मळच तोन मोको येन पको बणाला। बोल, बोल। पुराण वेद गीता वाचो, रखाड मत येन कदो। जीवन मारो भारी आछो। रखाड मत येन कदो। हा, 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 जीवन मारो भारी आछो। रखाड मत येन कदो। हा, हा, हा। जीवन मारो भारी आछो, रखाड मत येन कदो। जान सतसंगतेम। वा। तारे मनेन मनाल। आहा। कत? संगतेम। सत्संगेम। वा, वा। ये जीवनेन सुलभ अशी वात मळच। शाबास। ये जीवनेन हितेरी वात मळच। मळच नी। ये जीवनेर माई वा। मनक्या तोन आकार मळ जावच रे। हा, हा। पण जायवर तयारी चावच। चावच तारवा। पुराण वेद गीता कोनी वाचो। वा। रखाड मत येन काचो। काचो। बनावची काई? काई? शिक शिका दे येन मनक्यापणेरी। हा, हा। भज जगेम पूजा ते करेरी। बोल, बोल। नाम हरि भजने मन तोर। जीवन मारो भारी आछो। जीवन बणायर बी तो। वा। क्रिया करू लागिये ना। हावनी। शिक शिका दियेन। आहा। मनक्यापणेरी। वा। मनक्यापणो। हावनी। पाणी मानो बेसणो मनक्यापणो छ। छनी। आईनी कोई भरभक्कम कार्यक्रम देखो, काई छेनी आबाळ सकत आईनी। हा, हा। पण ई देव कारलाम एक वात दखाई बा। हावनी। अतरा बिकट रेप बी आय। वा, वा, वा। कारण एक नानकीस वात हरदागी मन। हा, हा। पवार साहेब। हावनी। नगरीर माई राजा वरो मालक। वा। कोण? राजा। नगरीरो राजा। मालक। मालक। वा। केरी घर मोत व। हा, हा। पण ऊ जाव। जावनी। ऊ? जाव। जाव। वा, वा। पण केप? घोडे बेस। घोडे बेस। वा। घोडे पर बेसन जाव, घंटा 1.5 घंटा वोर आंगडीम थांब। वा, वा, वा। कोण? राजा। आवनी। अन घंटा 1.5 घंटा वेगे। आहा। पछ ऊ घरेम रोयवाळेन वेगो नी, पामणा आवगे नी। वा, वा। आबाळ आरोच नी। आहा। चलो कराओ हंगोळी। आवनी। बांधो शिडी, हानू करन को। वा। शेरज घर गो। आहा। नगरी माई। आवनी। शेरज घर गो, पण घोडेर हेट उतरो कोनी। उतरो कोनी। वा। एक दन वोरोज बाप मरगो। आवनी। राजा। आहा। बाप मरगोन गोडो देन रो। वा, वा। पण लोक विचार किदे, ये आपणे घर आयच, शेर घर आयच, तांडरो। आवनी। काई गाडी डमनीती छकडाती कोनी आयो, पगेती कोनी आयो, घोडे पर बेसन आयच। आयो नी। आपण जर पगेती जाय तो वोर कवडा अपमान विय। आवनी। केरो? राजारो। राजारो। वा। अब केरी कन छ, आहा, जो कोण काटेवाडी घोडो लिदे, जेर कन कमी बजेट छ, वो साधारण घोडो लिदो। वा, वा। कोई घोडी लिदे। आहा। अन मार सरीको गरीब मनक्या गदा लेदो। वा, वा, वा। जाणू बेसन भा, कारण आपणे घर बेसन घोडे पर आयचू। आवनी, आसन लेन आयनी। आसन ले। वा, वा। वो पर बेसन आवगे। आहा। आंगडे उबरेगे। वा। 2-3 घंटा वेगो। आवनी। 2-3 घंटा वेगो जना घोडे परेर बोलो। वा, वा। राजा बस वेगो नी रोणो। आहा। पामणा आवगे नी। आवनी। वाळ धुंडाडे टाइम छ, तयारी करनी। वा, वा। बांधोनी शिडी, करावनी हंगोळी। आहा। जना ऊ को। वा। थोडसेक तो थांबो र कला। आहा। आजी काई आये? रेगेच जना गदा परेर को। वा। तू केर घेर घर थांबोची कला। आवनी। अन तू केर केर घर उतरोची करन हम उतरा कला। वा, वा, वा। ई वात कळ जाव ना? आहा। तम केरी घर तरी बेसो, तमार घर आवच र, ई हातेन हात छ। वा। कारण, आहा, शीख शिका देन मनक्या पडेरी, शाबास, वच जगेम पूजा आचे गणेरी। वा। गणेन पूजच मनक्या। आवनी। केन? गणेन। गणेन। आज याडीरो गण आचो र करतानी बॅनर लागन छ। याडीर गण आचो र करतानी, आहा, दान छ। आवनी। आणि वोर सार गण आचो करतानी चललो रे। वा, वा, वा। हा। गुण नसेल काय? तर रूप काय कामाचे? आहा। साहित्य नसेल तर शस्त्र काय कामाची? वा। आणि भक्ती नसेल तर पूजा काय कामाची? कामाची? मनक्या, तोन किंमत छेनी, तारे गणेन किंमत छ। बरोबर छ? आहा। कारण हे मनक्या, वा। जो आवामा भुंजान। आहा। केम? आवा। आवामा। वा। जो आवामा भुंजागो वोन फुटेर छेई डर। शाबास। तो भेजाय नासोडा मत हिंडेस वर पर। आहा। एर कना नासोडा बी। हा। केतु आई निर। आहा। तू तो कहने कने मसा तोरा कारम। जो आवामा भुंजागो वोन फुटेर छेई डर। डर। कुण भुंजागो? सेवा भाया भुंजातानी चलगो। वा, वा। रामराव महाराज, जेतालाल महाराज, सुकालाल महाराज, बामणलाल महाराज, एर माई भुंजान चलगे रे भिया। वा। सकू जनाबाई, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज। आहा। नामा एर माईती, चोका एर माईती भुंजातानी चलगो रे। ई कचो कोनी रेणु वरसार। आहा। तम गुण अहंकार। आहा। अभिमान चोर। ए भिया। लगा जीवनेमा मार तेर जोर। तेरो अनिल ये जीव चोर। काई भरोसो छ जीवनेरो? आहा। क्षणेरो भरोसो छेनी। छेनी। मटीरो पुतळा। कारण संत महात्मा सुविचार केना के मान मेरा कहना नहीं तो पछताएगा। पछताएगा। वाह, वाह। ये मिट्टी का खिलौना मिट्टी में मिल जाएगा। वाह, वाह। बेटा, बेटा, क्या कहते हो? आहा। बेटा तो एक दिन पड़ोसी बन जाएगा। पड़ोसी बन जाएगा। वाह, वाह। एक दिन शेजारी वेवाळो छ रे। आवनी। कोई केरो छेनी। छेनी। कारण हमारे जुने भजन्या बडे आचे गातानी चलगे। आहा। एकलो छी क। कुण जगेम तारो? जगेम तारो रे एकलो छी क। ठीक। वेळा वेगी रे सेवक तोन वेळा।